मोरो खबर शामिल कर जेती मोरो सिंध मां सिंधी अल्ताफ सुमरो की रिपोर्ट मुताबिक मोरो बरसा शाहपुर जहानिया वासी मीर हसन बुगियो प्रेस क्लब शाहपुर जहानिया पहुंची। बासरन के ॾाढनि ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कियो जिते इन मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त मां मिस्किन आहियां, मस्जिद में पेश इमामत कंदो आहियां। पाड़े जा बाअसर ॼाम बुगियो, ज़ुल्फ़कार बुगियो ऐं नज़ीर बुगियो ॿारनि जे झेड़े वारे मामूली ॻाल्हि तां मच्छर जी मुंहिंजे मथां लठिन सिरोटनि सां हमलो कियो ऐं मूंखे ज़ख़्मी करे विधो। जंहिं मामले जी NC अद जे थाणे PS लगारी ते पिण दाख़िल करायमि, पर पुलिस बासरन जी वांगार वांदे ऐं खेनि गरी रिश्वत वठी खेनि हथ बि नथी लाहे। मां मिस्किन ऐं ग़रीब आहियां, मुंहिंजो अज़ालो कयो वञे। हिन SSP नौशरो फ़िरोज़, कैप्टन R सदाम हुसैन ख़ासि कयली ऐं आला अख़्तियारनि खां मुतालबो कियो त मज़कूरा बासर जवाबदारनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे मूंखे तहफ़्फ़ुज़ फराहम कियो वञे। असां कल नाजाइज़ी करे हर ॿारनि तां मन तां जहिड़ो कयो अथनि जाम बुगिए कयो आहे, ज़ुल्फ़कार बुगिए पहिरियां सरबराह ज़ुल्फ़कार बुगियो आहे, उन खां पोइ नज़ीर बुगियो आहे, उन खां पोइ वरी उन जो मौलवी सालियो जेको जाम जो छोकिरो आहे उहो आहे जाम ख़ुदि पाण असांखे झले असांखे उते पुॼियो अथनि। असां आयासीं पुलिस PS थाणे ते जिते असां उते NC जी दाख़िल कराई आहे। उते बि असां काला गांठी विया आहियूं, राति मां वियो आहियां, राति मां टिजी वियो आहियां घर, वरी फजर त पोयां वरी असांखे मोतबार धमकियूं ॾिनियूं अथनि ऐं ॾियण जी कोशिशि कई अथनि। असांखे इंसाफ़ खपे, हिन ते असां फिरे सघूं था। पुलिस NC कराई आहे, उन्हनि असांखे हिन महिल ताईं न वरितो अथनि। उहा हुननि जी धुर बणियल आहे, माल असांजी हुननि जी धुर बणियल आहे, असांजी का बि नथी ॿुधे ऐं असां हुननि खां रिश्वत वठियो काल उतां जी माना धुर बणिजी। हींअर असांखे चयूं असां वञूं था, वरी नथा वञनि, हींअर बि असां विड़ी विया आहिनि। असांजो SP DSP सां मुतालबो आहे त असां इंसाफ़ कयो।